अथे नापं श्री भगवान शास्तायात सादर वन्दना। थन हलय् आसनय् आसीन झी श्रद्धेय मणिमण्डप विहारया विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु शीलभद्र महास्थविर भन्ते, व थें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष झी श्रद्धेय भिक्षु मैत्री महास्थविर भन्ते, एमपी महाविहारया विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु भद्य महास्थविर भन्ते लगायत सकल थाकुलपिं श्रद्धेय भन्तेपिन्त सादर वन्दना। व थें तुं बिज्याःपिं सकल बिज्याःपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं झी थन लुम्बिनी स्थित अखिल नेपाल भिक्षु महासंघ जुल। सुथंनिसें झी माईदेवी मन्दिरय् बुद्ध पुजा, परित्तान पाठ सहित पदयात्रा नापं विभिन्न तरिकां झी धार्मिक पुण्य कार्य सम्पन्न यानाः थन विहारय् थ्यंकाः आः झी दक्वसिया न्हापांया ज्याझ्वः कथं बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। शरणागमनसम्पन्नं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय् तिसरणे सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत। थेरवाद बुद्ध विहारय् झीगु बौद्ध धर्मय् च्यागू महाकुशल मध्ये एक नम्बरय् लाःगु महान कठिन चीवर पुण्य कार्य सम्पन्न जुइगु थ्व ज्याझ्वलय् छलपोलपिं सकलें सहभागी जुयाबिज्यानाच्वंगु खः। थ्व थेरवाद बुद्ध विहार धकाः धइगु झी अखिल नेपाल भिक्षु महासंघ प्रमुख जुयाः सकल श्रद्धेय भन्तेपिं, गुरुमांपिं, नेपालभरि च्वनाबिज्याइपिं उपासक उपासिकापिं सकसिगु ग्वाहालि कथं निर्माण जुयाच्वंगु विहार खः। अय्‌जुयाः थ्व थेरवाद बुद्ध विहार धकाः धइगु झी सकसिगु विहार ला थःथःगु छेँ वा टोलय् दुगु विहार झी द हे दु जुल। तर थ्व थेरवाद बुद्ध विहार धकाः धइगु झी सकसिनं थःथः चःति हय्‌काः कमाय् यानातःगु धनधान सम्पत्ति खर्च व्यवहार यानाः तन मन धन बियाः ग्वाहालि कथं निर्माण जुयाच्वंगु थ्व विहार झी सकसिगु विहार। अय्‌जुयाः थ्व विहारय् गुगु अखिल नेपाल भिक्षु महासंघ प्रमुख जुयाः विभिन्न तरिकां थन निर्माण कार्य जुयाच्वंगु जुल। दकिसे न्हापां थ्व झीपिं च्वनाच्वंगु हलया थ्व भवन निर्माण जूगु खःसा, उकी अलग भवन निर्माण जुयाच्वंगु जुल। अनं लिपा थन दच्छि तःधंगु चैत्य नं निर्माण जुइत्यंगु दु। उकिया लागि आः फुक्कं ग्वसाः ग्वयाच्वंगु नं जुल। अय्‌जुयाः सकसिगु ग्वाहालि कथं हे थ्व विहार निर्माण जुयाच्वंगु जुल। विशेष यानाः झी श्रद्धेय भन्तेपिन्त नं यक्व यक्व साधुवाद देछायेमाः। छाय् धकाः धायेबलय् दादापिन्सं थःगु श्रद्धा चित्त तयाः गु 1500 रकम तयाः छपिन्सं अष्टपरिष्कार दान बिया बिज्याइ जुल। हरेक कठिनय् महापरित्तानय् गुलि नं अष्टपरिष्कार जम्मा जुइगु खः, व फुक्क अष्टपरिष्कारया रकम थ्व हे विहार निर्माण कार्यया लागि थुके तयातःगु जुल। व थें तुं हे कठिनय् बिज्याइपिं झी श्रद्धेय भन्तेपिनिगु पाखें नं थ्व विहारया लागि सहयोगार्थ 250 कथं नं मुंकाः हरेक वर्ष थ्व विहार निर्माण कार्यया लागि नं भन्तेपिनिगु पाखें नं सहयोग जुयाच्वंगु जुल। उपासक उपासिकापिनिगु पाखें थःथःगु श्रद्धा कथं चन्दा तयाः थौं थ्व थासय् तक निर्माण कार्य क्वचाःगु जुल। अझ नं यक्व थन झी निर्माण यायेगु बाकी हे दनि। अय्‌जुयाः छलपोलपिं नं सकलें थःथःगु श्रद्धा कथं थन चन्दा बिया बिज्याये ज्यू। अनुमति कथं आः थ्व विहारय् इन्चार्ज कथं अथे कंसा थ्व विहारय् प्रमुख कथं च्वना बिज्याइम्ह झी सहोदर लुम्बिनी विश्वविद्यालय प्राध्यापक डाक्टर श्रद्धेय भिक्षु संकिचा महास्थविर भन्ते व थें तुं हे झी अन श्रद्धेय भिक्षु शान्त भन्ते थुगुसी थन वर्षावास च्वना बिज्याःगु जुल। वसपोलपिं 3 महिना तक थुगु विहारय् वर्षावास च्वनाः पूवंकूगु लसताय् हे विशेष यानाः झी सीगः बुद्ध पुजा पुचःया संयोजक जितनारायण महर्जन लगायत सकल उपासक उपासिकापिं सहित सहभागी जुया बिज्याःपिं सकसिगु ग्वाहालि कथं थुगु म्हिगः छपिं न्यनागु कथं 6 बजे अन पिहां बिज्याःगु जुल। थन थ्यंबलय् 7, 8, 9 बजे जुल थें च्वं ला। यक्व झी थन काठमाडौंनिसें लँ बांमलाःगु जुयाः थाकु चाय्‌काः झी वये माःगु जुल। उखुन्हु नं जिपिं वइबलय् 11:30 बजे थें जू थें च्वन ला। अय्‌जुयाः अःपु मजू झी काठमाडौंनिसें थन बिज्यायेगु। तर न्ह्यागु हे जूसां नं थःथःगु श्रद्धा चित्त तयाः थ्व बुद्ध भूमि लुम्बिनी थेरवाद बुद्ध विहारय् थ्वयागु महान कठिन चीवर दान ब्यु धकाः वसपोलपिन्सं श्रद्धा तयाः जितः लुमंगु अनुसारं वसपोलपिं 3 वर्ष स्वकः पटक जुइमाःगु खः। स्वकः पटक वसपोलपिं कठिन दाता जुया बिज्याःपिं जुल। अय्‌जुयाः थन सहभागी जुया बिज्याःपिं झी सकल श्रद्धेय भन्तेपिं, अनागारिक गुरुमांपिं, व थें तुं हे उपासक उपासिकापिं सकसित नं लसकुस यायेगु कथं थन विहार प्रमुख जुया बिज्याःम्ह झी डाक्टर संकिचा महास्थविर भन्तेयात सकसित नं लसकुस याना बिज्यायेत वसपोलयात थ्व माइक लःल्हाना। भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल सम्यक सम्बुद्ध भगवान बुद्धयात सादर वन्दना। अथे हे थौं थन बिज्यानाच्वंम्ह मूलासनय् आसीन जुया बिज्याःम्ह मणिमण्डप विहारया विहार प्रमुख सद्धम्म ज्योतिक ध्वज अस्मदाचार्य श्रद्धेय पूज्य श्री शीलभद्र महास्थविर भन्ते, अथे हे थन बिज्यानाच्वंम्ह अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष, अन्तर्राष्ट्रिय बुद्धि विहार स्वयम्भू विहारया विहार प्रमुख, अथे हे मैत्री महाविहार लुम्बिनीया विहार प्रमुख, नवमैत्री महाविहार लुम्बिनीया विहार प्रमुख, अस्मदाचार्य श्रद्धेय मैत्री भन्ते, श्रद्धेय भद्दी भन्तेयात नं सादर वन्दना। अथे हे थन बिज्यानाच्वंपिं झी सहोदर त्रिपिटक विशारद प्रज्ञासार भन्ते लगायत कनिष्ठपिं भन्तेपिं वसपोल दक्वसितं नं, श्रद्धेय गुरुमां अनागारिकापिनि प्रति नं मैत्री कामना यानाच्वना। अथे हे थौं कठिन दाता जुया बिज्याःपिं श्रीखः बुद्ध पुजा पुचःया श्रद्धालु उपासक उपासिकापिं, अथे हे मेमेपिं अन्य श्रद्धालु उपासक उपासिका, मंसिर 2 गते लुम्बिनी, नेपाल थेरवाद बुद्ध विहार अखिल नेपाल भिक्षु संघद्वारा संरक्षण अथे निर्माण जुयाच्वंगु थ्व विहारय् कठिन 2078 सालय् कठिन पुण्य कार्य जुयाच्वंगु। भन्तेपिन्त, श्रद्धेय गुरुमांपिं, अथे हे श्रद्धालु उपासक उपासिकापिं दक्वं सितं नं लसकुस यायेगु, स्वागत यायेगु कर्तव्य खः। तसकं हे खुसी जू। थौं भगवान बुद्ध जन्म जूगु पवित्र स्थलय् स्थित अखिल नेपाल भिक्षु महासंघया विहार नेपाल थेरवाद बुद्ध विहारय् थथे कठिन पुण्य कार्य, महान पवित्र कठिन पुण्य कार्य जुयाच्वंगु अवस्थाय् झीगु निमन्त्रणा अनुसारं मूलासनय् च्वना बिज्याःम्ह, अझ जिं लुमंका थें मणिमण्डप विहारया विहार प्रमुख सद्धम्म ज्योतिक ध्वज अस्मदाचार्य श्रद्धेय शीलभद्र महास्थविर भन्ते बिज्यानाच्वंगु दु। वसपोलयात सादर वन्दनापूर्वक झीसं स्वागत लसकुस यानाच्वना। अथे हे न्हाचः लुमंका थें हे अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष जुया बिज्याःम्ह, अथे हे आनन्दकुटी महाविहार, मैत्री महाविहार, नवमैत्री महाविहार, विहार प्रमुख जुया बिज्याःम्ह, अथे अन्तर्राष्ट्रिय लुम्बिनी बौद्ध समाजया अध्यक्ष जुया बिज्याःम्ह अस्मदाचार्य श्रद्धेय मैत्री महास्थविर भन्ते लसकुस अथे श्रद्धापूर्वक, कृतज्ञपूर्वक लसकुस यानाच्वना। अथे हे थन बिज्याःम्ह झी यम्पी विहारया विहार प्रमुख विनयाचार्य श्रद्धेय भद्दी महास्थविर भन्तेयात नं दुनुगलंनिसें गौरवपूर्वक, श्रद्धापूर्वक लसकुस यानाच्वना। व सुमंगल विहारय् आवासीय भन्ते, अथे हे पाटनय् अष्ट धर्मायतन, अष्ट सद्धर्मायतन विहारया विहार प्रमुख। निगू पटक जुल, निगू पटक न्हापा न्हापा वर्षय् ला कठिन थन याना बिज्याये धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ स्वकः तक हे थन कठिन याना बिज्याये धकाः अधिष्ठान याना बिज्याःपिं झी थन श्रीखः बुद्ध पुजा पुचःया दक्व कठिन दाता जुया बिज्याःपिं उपासक उपासिकापिं, विशेषं संयोजक जुया बिज्याःम्ह झी जितनारायण महर्जन लैनचौर, अथे हे नति महर्जन त्योर, तेज शाक्य गल्कोपाखा, बाबुराजा महर्जन नयाँ बजार, मैया डंगोल नयाँ बजार, पुण्यरत्न शाक्य ज्याथा, रामकृष्ण महर्जन बालाजु, बुद्धरत्न महर्जन थहिति, उत्तम मानन्धर क्षेत्रपाटी, ज्ञानी महर्जन लैनचौर, नति महर्जन बालाजु, मैया महर्जन गोंगर्पु, जितमय महर्जन लैनचौर, सूर्य महर्जन लैनचौर, भिखराज शाक्य बालाजु, राम महर्जन थमेल, चन्द्रदेव महर्जन भीमसेनथान, लेखानारायण महल गुरुमांया नयाः च्वनाः झी जापानिज विहारय् च्वनाः विष्णु गुरुमां, विष्णु गुरुमां, अथे चाइनिज, झी मैत्री विहारय् च्वनादिल चाइनिज गुरुमां बिज्यानाच्वंगु दु। वसपोलपिं नं विहारपाखें कृतज्ञता पूर्वक लसकुस यानाच्वना। तसकं खुसी जू, तःधंगु पुण्यकालय्, भगवानया जन्म जूगु थासय् लुम्बिनी पवित्र स्थलय् थथे झीसं थथे पुण्य कार्य यायेत धकाः खुसी ला। झी छगू जक बौद्ध च्यानल, बोधि टिभी च्यानल नं थन बिज्यानालि रेकर्ड यानाः बिज्यानाच्वंगु दु ला। झी वसपोलपिन्त नं खुसी नं लसकुस यासें जिगु थ्व लसकुसयागु मसु थनसं क्वचाय्कासें, साधु, साधु। लसकुस, लसकुस न्वचु तयाः बिज्याःम्ह झी थेरवाद बुद्ध विहारया प्रमुख जुयाः बिज्याःम्ह वसपोल भन्तेयात। थुसिनं थुगु विहारय् श्रद्धेय भिक्षु महासंघं दय्काः बिज्याःगु लुम्बिनी थेरवाद बुद्ध विहारय् श्रद्धेय संखिचा भन्ते व श्रद्धेय शान्त भन्ते वर्षावास च्वना बिज्याःगुलिं झी सकलें धर्मपासापिं मिलय् जुयाः कठिन दान याये खंगु झीगु लागि अहोभाग्य खः। थ्व कठिन दान सकलें मिलय् जुयाः यायेबलय् झीत यक्व यक्व पुण्य लाइगु जुयाच्वन। थ्व पुण्य मेमेगु पुण्य थें मखु, भचा भन्ते नं धयाबिज्याये धुंकल। अष्टमहाकुशल मध्ये दकसिबय् तःधंगु श्रेष्ठ पुण्य खः। थ्व महापुण्यया लागि यक्वसियां नं ग्वाहालि याना बिज्याःगु दु। आः ग्वाहालि याना बिज्याःपिनिगु नां धलः लुमंकाः च्वना। सिगः विहार बुद्ध पुजा पुचः, नां ला न्हाचः भन्ते नं धयाबिज्याये धुंकल, थ्व नां ताःहाकः यानाच्वना। गयो खँ छोटकरी जूसां नं तयाबिज्याःम्ह कठिन दातया संयोजक चितनारायण महर्जन वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। चन्द्रदेवी महर्जन भीमसेन थान, बेखनारायण महर्जन नयाँ बजार, लक्ष्मी महर्जन महाराजगंज, सत्यदेवी महर्जन लाजिम्पाट। भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु उत्तमम्। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु उत्तमम्। पटिगृह्णातु उत्तमम्। घनसारपदिक्केन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोदम्। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनीन्द्रस्स श्रीपाद सरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेते अयातिविनासभावम्। गन्धसम्भारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चैतियं सब्बं सब्बदाने सुपतिट्ठितं। भन्ते तादृसा धम्म लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सप्पिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं। अखिल नेपाल भिक्षु महासंघया कार्यकारिणी सदस्य श्रद्धेय विनयाचार्य भिक्षु भद्दिय महास्थविर भन्तेयात थौंया कठिनानिशंस धर्मदेशना याना बिज्यायेत थ्व माइक वसपोलयात लःल्हानाच्वना। हाम्रो निमन्त्रणा अनुसार अहिले हाम्रो लुम्बिनी ताःतक सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदम्। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। झीगु मणिमण्डप विहारया विहार प्रमुख एवं अग्ग महासद्धम्म ज्योति धज श्रद्धेय शीलभद्र महास्थविर भन्ते, अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष लिसें तुं अनन्तकुटी विहार, ऐतिहासिक कथं विहारया विहार प्रमुख, नवमैत्री महाविहार, तःजिगु, बल्लाःगु, सेल्लाःगु, गिसुलाःगु, धिसिमिसि धाःगु, महानगु, पवित्रगु कठिन ज्याझ्वलय् झीपिं सहभागी जुयाच्वनाच्वना। आः थ्व हे सहभागी जुयाच्वंगु ज्याझ्वलय् झीसं आः थ्व कठिनया बारे ताःहाकः मजुसे झीत इलं भाय् मलाये धुंकल, समय नं झीत पिया मच्वने धुंकल। झीसं सुरु यायेमाःगु ला 9 बजे सुरु यायेमाःगु खः। तर झी नेपाःयापिं नेपाःया टाइमं ज्या याइगु जुयाः, नेपाः कथं हे न्ह्याइगु जुयाः, अय्‌जुयाः नेपाःया टाइमय् हे झीगु ज्याझ्वः चाहिँ सुरु जुल। 9 बजे सुरु जुइमाःथाय् 1 घण्टा लिपा चाहिँ 10 बजे तिनि झीगु ज्याझ्वः सुरु जुल। अय्‌जुयाः ताःहाकः बाखं कनाच्वनेत झीत इलं नं भाय् मलाये धुंकल। अय्‌जुयाः आः थौं छोटकरीं जक चिहाकलंगु थ्व कठिन आनिशंस, कठिनया महत्व नापं तुं धर्मया उद्देश्य झीसं कनेत्यना। अले आः विशेष थ्व हे कठिन मास धकाः धाइ। गबलय् झीगु कार्तिकया 4 गते दकसिबय् न्हापां सुनाकुती विहारय्, बौद्ध जनविहारय् शुभारम्भ जुल। अले वइ नापं तुं न्हिनय् अष्ट धर्मायतन झी आवश्यक पन्यासार भन्ते थासं सुरुवात जुयाः आः थौं झीगु चाहिँ थन थेरवाद बुद्ध विहारय् व अले नापं तुं थौं येँ विजयाराम विहार बलम्बुइ दुम्बुइ थौं अन्तिम कठिन कथं चाहिँ थौं ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु दुसा। अले विशेष थ्व कठिनया झीसं महत्वया बारे हरेक विहार विहार पतिकं यक्वं यक्वं न्यना वये धुंकल। यक्व थाय् झीसं थुइका नं वये धुंकल। तर जिं आः छोटकरीं जक थ्व हे जानकारी बीत्यना। छु ले धाःगु बखतय् कठिन धइगु हे सेल्लाःगु, गिसुलाःगु, बल्लाःगु, धिसिमिसि धाःगु, धुकुमगु धाःगु। आकासं वा वः थें तुं जुइमाःगु। झीसं सुनानं धयाथें याये ज्यू नं मखु। झीसं बारम्बार न्यना वयाच्वना। छगू विहारय् छकः याये दु, थौं थ्व अन्तिम कठिन जुइ धुंकाः आः कन्हय् हानं याये मजिल। निगू कथं जुल। अले स्वंगू कथं चाहिँ गम्ह भन्ते थःत यः, गम्ह भन्ते थःत मिले जू, गम्ह भन्ते नं थःत बाखं कनाः उपदेश बियाच्वंगु दु। व्यक्तिगत कथं नालाः नं व भन्तेयात नं दान याये मज्यू। अनं लिपा 1 महिना भित्रय् लाक सिधय्केमाः। व काल दान, अकाल दान धकाः धाइ। काल धयागु चाहिँ समयलय् सिधय्केमाः, अकाल दान धयागु न्ह्यागु इलय् नं न्ह्यागु अवस्थाय् नं दान याये ज्यूगु। अले अनं लिपा दान यायेगु न्ह्यागु चिज नं दान याये मज्यू। मनय् श्रद्धा वये वंतुं, मनय् श्रद्धा पिज्वये वंतुं, थःत छु चिज यः, व दान याये धकाः चाहिँ दान याये ज्यूगु पति मखु। उकिं लाक स्वंगू अलग छुट्टै यानातःगु दु, संघाति, उत्तरासंघ, अन्तर्वास धकाः। थ्व स्वंगू चीवर मध्ये छगू जक झीसं चीवर छु यायेगु? कठिन चीवर दान यायेगु। सुयात दान यायेगु? भिक्षु महासंघयात ला। अय् धकाः मेगु चिज, मेगु अष्टपरिष्कार दान याये थें तुं थ्व चीवर संघं कायेगु निंतिं दान यायेगु मखु का। हँ? थ्व संघयात दान यायेगु छुयात निंतिं ले? बालपिन्सं थ्व कठिन चीवर संघयात दान यायेगु खः, संघं ज्वनावनेत मखु का। हानं थ्व विहारय् बसाबास च्वना बिज्याःपिं भन्तेपिन्त दान यायेगु धकाः नं दान यायेगु मखु का। छाय् धयागु अवस्थाय् न्हापा न्हापां ला तप्यंक तप्यंक लोभ मदय्के माः धकाः, लोभ मदय्के माः धकाः कार्यक्रम यानाच्वनाच्वंसां नं झी लोभ थाःपिं जुयाच्वं, क्लेश दुपिं जुइ निंतिं नं लोभ थाना वये यःगु कारणं कयाः व नं जितः माः, व नं जितः माः धाइपिं दया वःगु जुयाच्वनाच्वन का। छथाय् लगां तयाः, छथाय् तुतां तयाः, थ्व जि बसाबास निं धकाः धयावनीपिं भिक्षुपिं नं दया वःगु जूगु कारणं कयाः व थें तुं हे दान बीपिं व्यक्तिपिन्सं थ्व जिमि भन्ते, थ्व जिमि भन्ते धकाः दान बीगु ज्या नं जुयावंगु जुइ निंतिं नं हे भगवान बुद्धं उजःगु लोभ चित्त मदय्के माः, जिमि धयागु भाव मदय्के माः, जितः माः धयागु भाव मदय्के माः धकाः हे भगवान बुद्धं लिपा भिक्षु संघयात दान बी माः। भिक्षु संघं गुम्ह उपयुक्त खः, नियम पूवं मुंवं आः कठिन उत्सव जूसां नं, दान याःसां नं, संघं काःसां नं, संघं ल्ययेगु अवस्थाय् नियम पूवंका मच्वन धकाः चीवर लःल्हाये फइ मखु, अथें जक लःल्हायेगु जुयावनी का। थज्याःगु घटनात झी नेपालय् जुयावंगु च्वंच्वंगु दु का। अय्‌जुया निंतिं नं हे उपासक उपासिकापिन्सं नं छु याये माः ले, सीके माः, कठिन दान याये धयाः नं मज्यू, उगु विहारय् च्वनाच्वंपिं भन्ते याये धकाः धयाच्वनाच्वन धकाः धाःसा व मिले जुइ मखुगु जुयाच्वनाच्वन। उकिं कठिन यायेगु थाय् नं उपयुक्तगु थाय् ल्ययाकाः सय्‌के माः। गन भन्तेपिन्सं नियमयात अथवा विनययात सीका च्वनाच्वंगु दु, सीका मच्वंगु दु, ल? नियमयात पालन याः ला कि मयाः, विनययात पालन जू ला कि मजू नं थुइके माःगु जुयाच्वनाच्वन। न्ह्यःने लालां थाय् कठिन दान यात धाःसा कठिनया दान याःसां नं पूवनी मखुगु जुयाच्वनाच्वन। उकिं नियम पूवंगु खः मखु नं सीके माःगु जुयाच्वनाच्वन, अध्ययन दय्‌के माःगु जुयाच्वनाच्वन। उकिं थुगु इलय् थ्व चीवर, कठिन चीवर संघयात दान बीगु मतलब हे भन्तेपिन्सं, संघपिन्सं ल्ययाः उचित जूसा ब्यु, मजूसा बी मते धकाः विश्वास तयाः थ्व दान याःगु जूगु कारणं कयाः थ्व चीवर संघं नं ज्वनावने मज्यू। मेमेगु अष्टपरिष्कार दान यायेतिनि व संघं ज्वनावने ज्यू। संघं स्वयाः ज्या याये ज्यू जूसा थ्व संघं स्वयाः जिमित यंके धकाः ल्ययाः काये नं मज्यू, जिमित माः धाये नं मज्यू। थ्व विहारय् च्वंपिं उपयुक्तपिं ल्ययाः बीगु पति जिम्मा ब्यूगु जक खः। उकिं थौं झीसं थज्याःगु महत्त्वपूर्ण ज्या यानाच्वनाच्वंगु भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु, क्यना बिना तयातःगु लँपुं झीपिं जुयाः सियागु निंतिं ले सब्ब दुःख मदय्केगु निंतिं दक्वं दुःखं तरे जुयाः निर्वाण जिं धाधां थें वाक्य ल्हायेगु का। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं attharitुं इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं attharitुं इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं attharitुं इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खया वहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। का थौंया मुख्य ज्याझ्वः कथं कठिन चीवर दान बीगु आः सम्पन्न जूगु जुल। अनं लिपा आः झी अष्टपरिष्कार दान बीगु खः। अय्जूगु कारणं यानाः झी अन ग्वाहालि याना बिज्याइपिं झी भन्ते गुरुमांपिं छकः झी दातापिन्त अष्टपरिष्कार छकः लालाति थ्यंका बिज्याहुँ। जिं थन नां कयाच्वंलिसे अन व अष्टपरिष्कार छकः दातापिनिगु ल्हातिइ थ्यंका बिज्याहुँ। नां अष्टपरिष्कार थन जिं स्वयेबलय् 30 जोड जक दु ला, तर दातापिं थन अष्टपरिष्कार दातापिं करिब 60 जना दु थें च्वं ला। अय्जूगु कारणं यानाः अष्टपरिष्कार झी निकः भन्तेपिन्सं वाक्य ल्हाकाः दान बी। अय्जुयाः जिं आः मेपिनिगु नं नां काये। सुजाता गुरुमां, मुदिता गुरुमां, प्रणितिपुर विहार, निरुपल थेरी गुरुमां, अनागारिका खमेसी गुरुमां, अनागारिका मिना, अनागारिका श्यामावती, अनागारिका वीरावती, अनागारिका तुषितावती, अनागारिका प्रज्ञावती, अनागारिका तुषितावती, अनागारिका सुप्रियावती, मोतीलाल यादव, लक्ष्मी महर्जन महाराजगंज, सत्यदेवी महर्जन लाजिम्पा, सलिपा महर्जन पानीपोखरी, तेजबहादुर शाक्य पाटन, कमला शाक्य पाटन, अनागारिका दोस्रो नम्बरय् खः, कठिन चीवर दान बी नं दत, उथें तुं हे छपिं अष्टपरिष्कार दान बी नं दत। अनं लिपा भोजनया अवस्थाय् संघगत रूपं भन्तेपिन्त सांघिक कथं नं दान बी। थौं छलपोल बी। थन विहारय् बिज्यानाः च्यागू महाकुशल मध्ये स्वंगू प्रकारं छपिन्सं थ्व महाकुशल कार्य सम्पन्न याये दुं जुयाः लय्‌लय्‌तातां मन प्रसन्न तयाः खुसी साथ भिक्षु महासंघया अनन्त गुणयात अनुस्मरण यानाः छलपोलपिन्सं दान बिया बिज्याहुँ। यक्व यक्व झीत पुण्य लाभ जुयाच्वनी। आः अष्टपरिष्कार दान बिया बिज्यायेत वाक्य कथं वाचन यायेत झी अन श्रद्धेय शीलभद्र महास्थविर भन्तेयात हाकनं छकः थ्व माइक लःल्हाना। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, कठिन चीवर दान याये धुंकाः आः अष्टपरिष्कार दान यायेगु समय वयाच्वनाच्वन। थ्व अष्टपरिष्कार दान याये सुयातले संघयात का। संघयात दान याये धुंकाः हानं संघं छु याइगु थ्व संघया तुं विहार दय्‌काच्वंयात ग्वाहालि यानाः दय्‌कूगु खः। आः मेगु बिल्डिङ नं दय्काच्वंगु दु, छलपोलपिन्सं खनाच्वंगु दु, हानं मेगु चैत्य नं दय्के मानि ला। थुकथं श्रद्धालु उपासक उपासिकापिनिगु श्रद्धां उत्पन्न जुयाच्वंगु कारणं यानाः हे थ्व झीगु विहार याकनं याकनं दय्के फयाच्वनाच्वंगु खः। उकिं थथे हे सकसिगुं श्रद्धा दयावन धाःसा थ्व विहार याकनं याकनं पूवंके फयेमा धकाः साधुकार बियाः जिं धराथें वाक्य धयादियागु नि। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। न्ह्यःने बियाबिज्याहुँ का सकसिनं। न्ह्यःने बियाबिज्याहुँ। लाइनय् झ्वलखा तःसां ज्यू। लाइनय् झ्वलखा तयाबिज्याहुँ का। लाइनय् झ्वलखा तयाबिज्याहुँ का। साधु, साधु, साधु। लाइनय् तयाबिज्याहुँ का। साधु, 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 साधु। साधु। नेपाल थेरवाद बुद्ध विहारय् महान कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्य बिस्तारं झीगु कार्यक्रम क्वचायेगु जुल। न्हाचः सुरुवात याःगु अवस्थाय् ला यक्व झीत समय मगाइ धकाः ग्याःगु नं खः, तर आः 11 बजे भित्रय् फुक्कं कार्यक्रम क्वचाल ला छगू झीत लय्ताःगु नं खँ खः जुल। न्ह्यागु हे जूसां नं समयलय् झीसं न्ह्यागु कार्यक्रम सम्पन्न याये दुगु सकसिगु खुसिगु खँ खः। थुगु अवस्थाय् विशेष यानाः झी जितनारायण उपासकं लुमंका बिज्यात। आः झी पुण्यानुमोदन याये न्ह्यः गुगु थ्व थेरवाद बुद्ध विहार न्हाचः नं जिं लुमंका। झी श्रद्धालु उपासक उपासिकापिनिगु थःथःगु श्रद्धा कथं दान धर्म, त्याग धर्म यानाः छगः निगः प्यंगः तयाः ग्वाहालि याना बिज्यानाच्वंगु गुगु व छःपिनिगु सहयोगं हे थ्व विहार दिं दिनं उन्नति वृद्धि जुया वयाच्वंगु खःसा, व थें तुं हे झी छलपोलपिन्सं गु अष्टपरिष्कार दान बिया बिज्याइ, झी अन भिक्षु महासंघयात हाकनं भिक्षु महासंघं व हे अष्टपरिष्कारया वःगु रकम थ्व हे थेरवाद बुद्ध विहार निर्माण कार्यया लागि दान बियाच्वंगु जुल। अनं लिपा झी 250 कथं नं भन्तेपिन्सं थःगु श्रद्धा कथं सहयोग बियाच्वंगु जुल। व हे अनुसार हे थ्व विहार आःतक निर्माण जुयाच्वंगु खःसा थौंया दिनय् नं थ्व विहार निर्माण कार्यया लागि चन्दा तयाः ग्वाहालि याना बिज्याइपिं झी थन उपासक उपासिकापिं दु। झी वसपोलपिनिगु नां लुमंकी। दक्वसिबय् न्हापां झी बेखनारायण महर्जन वसपोलया पाखें लाजिम्पाट ला, बेखनारायण महर्जन लाजिम्पाट परिवारया पाखें थ्व थेरवाद बुद्ध विहार निर्माण कार्यया लागि 10,000 चन्दा तया बिज्याःगु दु। छकः सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ। साधु। अनं लिपा झी मचाकाजी महर्जन पुतली सद गुलि दु? 1210 चन्दा तया बिज्याःगु जुल। वसपोलपिन्त नं साधु, साधु। का आः झी थन गुलि नं छलपोलपिं नं थःथःगु श्रद्धा तयाः ग्वाहालि याना बिज्याइपिं दःसा, चन्दा तया बिज्याइपिं दःसा थन झी भन्तेपिन्त सम्पर्क तया बिज्याहुँ। थ्व कठिनया लागि नं 10,000 तया बिज्याःगु। अले गुणकेशरी नं 10,000 तया बिज्याःगु। उपासक उपासिकापिं, हल्ला बन्द। श्रद्धेय भिक्षु संघ, अनागारिका संघ, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थ्व महत्त्वपूर्ण ज्या छगू पूवंगु जुल। अखिल नेपाल भिक्षु महासंघद्वारा निर्माण जुयाच्वंगु विहारय् 3 वर्ष न्ह्यःनिसें संघर्ष यानाः कठिन याये फु। मखुसा मेपिन्सं नं थन कठिन याये जिम्मा कयातये धुंकू। त भ्वं मब्यूगु कारणं जक जितनारायण दाइपिन्सं 30गः पुचः नं याये फु। 3 वर्ष यंकं यायेगु धकाः अधिष्ठान नं याःगु। वया साथसाथै छगू क्वथा नं अखिल नेपाल भित्र क्वंपू वंगु, हला। द्यः नं भगवान बुद्धया मूर्तिया साथसाथै आसन दय्केगु ज्या नं व हे 30गः बुद्ध पुजा पुचलं नं हे याःगु। दकलय् न्हापा तेस्रो पटक कठिन चाहिँ सम्पन्न याये दत। थ्वया न्ह्यः ला कोरोना, कोरोना धयाः दक्वं वये नं मखं, हला। थुसी दक्वं पूवंगु पुण्य, झी मर्यावंगु ज्ञातिबन्धुपिं, बुद्ध शासनय् ज्या याना बिज्याःपिं दीपिं सकसितं लुमंकाः पुण्यानुमोदन गाथा ब्वनाः लःधाः हाय्काः पुण्यानुमोदन याये भने। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। हला, विशेष पुण्य धन्यवाद यायेगु चाहिँ टाइम नं मन्त हला। अय्‌जुयाः चाहिँ एकमुष्ट दक्वसिनं साधुवाद बियाच्वना। विशेषं थन झी बिज्याःपिं श्रद्धेय भन्तेपिं, न्हाचः जिं नां कयाथें दक्व श्रद्धेय भन्तेपिं, अथे श्रद्धेय गुरुमा अनागारिकापिं, अथे कठिन दाता जुया बिज्याःपिं, झी 30गः बुद्ध पुजा पुचःया दक्व उपासक उपासिकापिं, अथे थन सहभागी जुया बिज्याःपिं दक्व उपासक उपासिकापिं। दक्वसित नं हला, थौं झी थ्व थेरवाद बुद्ध विहार दय्‌केत निर्माण यायेत ग्वाहालि याना बिज्याःपिं दक्वसित नं, अथे हे थन थौं नं व थ्व तसकं हे बांलाःगु पति व लाइट क्वय्‌च्वंगु भगवान बुद्धया ल्यूनेपाखे च्वंगु पति लाइट नं थौं हे दान याना बिज्याःगु जुल। झी थन बाबुराज महर्जनया बजा, अथे हे इलांचा छगू नं तयेत दान याना बिज्याःगु चैत्यमाया महर्जन लगायत दक्वं हला, नां कायेगु क्षमय् मखुत हला, थ्व नां न्हाचः मकाःगु जुयाः जक कयागु। अय्‌जुयाः चाहिँ दक्वसित हला, दक्वसित नं एकमुष्ट साधुवाद, निदुःखी निरोगी जुइमा, दीर्घायु प्राप्त जुइमा, थ्व जीवन सुखमय जुयाः परलोक जीवन संसार यात्रा सुखमय जुयाः दुःखं मुक्त जुइत निर्वाण प्राप्त यायेत पुण्य हेतु जुइमा धकाः प्रार्थना साधुवाद। आः चाहिँ दान प्रदान यायेगु खः हला। अय्‌जुयाः छसिंनिसें दान प्रदान यायेगु कार्य याना बिज्याहुँ। झी थन थेरवाद बुद्ध विहारया लागि चन्दा बिया बिज्याइपिं झी उपासक उपासिकापिनिगु नां छकः जिं लुमंका हये। हाकनं छकः झी धनलाल महर्जन चापागाउँ 625। भिक्खु संघस्स। भिक्खु संघस्स। इमं भिक्खं। इमं भिक्खं। भिक्खु संघस्स। भिक्खु संघस्स। देम। देम। इमिना पुञ्ञकम्मेन। इमिना पुञ्ञकम्मेन। मा मे बालसमागमो। मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु। सतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया। याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। आसवक्खया। आसवक्खया। वहं होतु। वहं होतु। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। निब्बानस्स। निब्बानस्स। पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। सब्बे सत्ता। सब्बे सत्ता। अनुमोदन्तु। अनुमोदन्तु। आयु आरोग्य सम्पत्ति, सग्ग सम्पत्ति एव च, अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु। ज्यू वल।